सपटे रहिबो दूनो बारी मा, हाँ? तिवरा के ओनहारी मा, मया के गोठ गोठिया लेबो। दोस्तों, सबसे पहले चैनल। कते आय भागिस ने? कैसे, काहे नहीं करथस? अरे पापा, कछु नहीं। उठ के जल्दी भाग यहाँ से। यार, तुम्हारा मन हो तो छापा लग भी नहीं जा। बढ़िया के यहाँ बात कर फंसा के। ये तो कल ये दीपावली है यार। हव, हव, जात हूँ, जात हूँ। पड़े रहा है वो खेत के नहीं, बिना छपासी, मोर सेटिंग से बात कर ले। हेलो, हाँ बाबू, कैसे कान? कछु नहीं करा बाबू, अभी बिहने मिलना छाप के तो बैठ रहा हूँ। हाँ तो बाबू, तैं मोर काम करबे का? अरे बाबू, तैं मोर इतनू से बड़ी बाबू आस। बता रहा हम जान का ताहन तोला मैं लेके दूँ, पता है? हाँ तो बाबू, तैं मोला नहीं कपड़ा ले देबे का? हट, कहाँ तोर बाप के नौकर लगे तोला कपड़ा ले दूँ मैं। ये तो देख मोला ने अच्छे से यहाँ लेनी हाथ तोला नहीं, कम से कम चटपीट की पटाखा तेन ले देता हूँ। कते आय भागिस ने? न रे, काहे करत हस यार? अरे पापा, जात हूँ, जात हूँ। उठ के भाग, जल्दी भाग। फिर यहाँ बात करत हे तू कने। बता, एक काम कर, जा ना, वह बीच पुराने घर है ना, दरवाजे ला पेंट कर दे, ठीक है ना, जा। आओ, जात हूँ। पापा, हाँ, कर दे पेंट, देख। तोला एक काम ही ठीक से नहीं बना तोला रे। अरे घोंच तोला मैं, ये पेंट नहीं कह रहा हूँ, तोला मैं पेंटिंग कहे ला कह रहा हूँ। मैं जाके पेंट टांग। आयो रे माँ। टूरी नहीं जाने रे, काला कहिथे मया अउ पिरतिया, टूरी नहीं।